जय श्री झूलेलाल साईं जी। दासन जो दास माता रुक्मणी देवी दरबार जो ही दास दास दीपक रोहिड़ा तव्हांजे पंहिंजे शहर मध्य प्रदेश जी असांजे बाबा गुरुजी रामदास साहब जन जी पवित्र भूमि जबलपुर में 4 अप्रैल पंहिंजे सॼी संस्था माता रुक्मणी देवी संस्था अकेडमी जे पारां हिकिड़े रंगारंग कार्यक्रम खणी करे तव्हांजे विच में अची रहिया आहियूं। अचो सभई गॾिजी करे हिन सिंधियत जी जोत खे जगायूं। सभई गॾिजी करे असां हिन झूलण जे कार्य खे पंहिंजे सेवा जे कार्य खे अॻियां वधायूं। ही सुहिणो कार्यक्रम असांजे जबलपुर जी सुहिणी संस्था सिंधी युवा संस्था जे पारां थी रहियो आहे। लख शुक्राना उन्हनि भानीकारनि खे। परम पूज्य माता रुक्मणी देवी जो संदेश आहे। उन अमृतवाणीअ में इहो सदैव चवंदा हुआ, ट्रक गुलनि जी विझण खां हिकिड़े गुलाब जे गुल सां बि जेकॾहिं तव्हां उन्हनि खे सन्मानित कंदव त तव्हांखे 10 ॿियनि खे प्रेरणा मिलंदी। इहो ई संकल्प सिद्धि खणी करे पंहिंजे संस्कृतीअ खे, पंहिंजे सनातन खे, पंहिंजे झूलण जी जोत खे अॻियां वधाइण जे लाइ ही दास पंहिंजी सॼी टीम सां गॾु तव्हांजे विच में अची रहियो आहे। उन सिंधी युवा संस्था जे कार्यकर्ताउनि खे, उन्हनि जे हिकु हिकु भानीकार खे सम्मान करण जे लाइ असीं तव्हांजे विच में अची रहिया आहियूं। जय श्री झूलेलाल। सिंधी युवा संस्था जे पारां हिन सुहिणे कार्यक्रम खे सिंधु नगर घंटाघर जबलपुर जे शाम जो 7 बजे तव्हांजो बि दर्शन जा अभिलाषी रहंदासीं। जय झूलेलाल। जय जय माता रुक्मणी देवी जी।